अॼु को सत्संग फादर्स डे पहिरियों हिकु माता पिता जी गुरबाणी शब्द चई करे तंहिंखां पोइ पहिरियों फादर पिता जेके त थी विया आहिनि ॿार वॾा थी विया आहिनि उन्हनि जे लाइ त ठीकु आहे, जेके नंढा आहिनि पहिरियों सत्संग उन व्यवहार घर गृहस्थ थी फादर जो कर्तव्य छा आहे, सच्चो कर्तव्य हिकिड़ो कर्तव्य थींदो आहे करना पड़ता है उहो न, आध्यात्मिक कर्तव्य। कर्तव्य जो अर्थ आहे मजबूर आहियूं करणो पए थो, वो कर्तव्य न कि माँ पी जी बस करना पड़ता है, औपचारिकता, बड़े हैं कर रहे हैं, वो कर्तव्य नहीं। माने करे शब्द में समझाना ना चाहता हूँ, कर्तव्य शब्द जेॾीमहिल बि ईंदो आहे न जो अर्थ इहो ई आहे लाचारी करणो पए थो, उहो कर्तव्य न, ये आध्यात्मिक कर्तव्य जेको करणु खपे, जैसा असांखे आशीर्वाद मिलंदी उहो कर्तव्य। पहिरियों गुरबाणी जो माता पिता ॿार जंहिंखे आहे थोरो ॿाहिरि हली वञे ॿिए खे डिस्टर्ब थींदो, नंढो ॿार जंहिंखे बि हुजे ॿाहिरि थोरो ॿुधे जी आवाज़ न अचे। बिल्कुलु सत्संग में जेतिरी शून्यता हूंदी सत्संग थींदो उहो ई आहे। जंहिं सत्संग में थोरो बि हलचल गोड़ और जंहिंखे बेचैनी हुजे मां उनखे निवेदन कयां मानसिक या शारीरिक उथी वञे, विच में न उथे। कंहिंखे बि मानसिक कंहिंखे तनाव आहे अंदर में त उहो उथी वञे, तनाव वारो बिल्कुलु सत्संग न ॿुधंदो, ऐं जंहिंखे शारीरिक परेशानी बि हुजे उहो बि उथी वञे, भले वञी रोटी खाए या वञी घर, लेकिन उहो बि वेहंदो त हिते असांखे डिस्टर्ब कंदो। हिते उहो ई वेहे जंहिंखे प्यास सत्संग प्यास थींदी आहे, हिकिड़ा कुतूहल बस थींदा आहिनि, हिकु जिज्ञासा थींदी आहे, हिकु मुमुक्षता थींदी आहे, उहो ई सत्संग ॿुधे। हाणे सत्संग अॼु पहिरियों मां गुरबाणीअ ते हिकिड़ो शब्द चवां, तंहिंखां पोइ जेको पीउ हिन जन्म जो असांखे जंहिं जनम ॾिनो आहे उनजे मथां, तंहिंखां पोइ वरी सॼो सत्संग यथार्थ, यथार्थ यानी जीअं आहे तीअं। टे सत्संग आहिनि, भयानक, रोचक ऐं यथार्थ। यथार्थ सत्संग पोइ पहिरियों गुरबाणी। तुम्हारी कृपा ते तुध पहचाना, तू मेरी ओर तू है मेरा माणा, तुम्हारी कृपा ते तुझ पहचाना, तू मेरी ओट तू है मेरा माणा, तुझ बिन दूजा अवर न कोई, तुझ बिन दूजा अवर न कोई, सब तेरा खेल अखाड़ा जियो, तू मेरा पिता तू है मेरा माता, तू मेरा पिता तू है मेरा माता, तू मेरा बंधप तू मेरा भ्राता, तू मेरा बंधप तू मेरा भ्राता, तू मेरा राखा सबने ठाए,
मेरा राखा सबनी ठाई। तां भव केड़ा काड़ा जियो, तू मेरा पिता, तू है मेरा माता। तू मेरा पिता, तू है मेरा माता। जिय जंत सब तुधे उपाए, जित जित भाना तित तित लाए। जिय जंत सब तुध उपाए, जित जित भाना तित तित लाए। सब कुछ कीता तेरा हो, सब कुछ कीता तेरा होवे। नाही केशु असाड़ा जियो, तू मेरा पिता, तू है मेरा माता। तू मेरा पिता, तू है मेरा माता। नाम ध्याए महासुख पाया, हरि गुण गाए मेरा मन सीति लाया। नाम ध्याए महासुख पाया, हरि गुण गाए मेरा मन सीत लाया। गुर पूरे व जीवाधाई, गुर पूरे व जीवाधाई। नानक जीता बखाना जियो, तू मेरा पिता, तू है मेरा माता। तू मेरा पिता, तू है मेरा माता। तू मेरा बंधप, तू मेरा दाता। तू मेरा बंधप, तू मेरा प्राता। तू मेरा सबनी ठाई। तू मेरा सबनी ठाई। तू मेरा पिता, तू है मेरा माता। तू मेरा पिता, तू है मेरा माता। ॿारनि जो गोड़ न थिए, मां वरी चवां थो न माई खे जेको ॿार हुजे ॿाहिरि वञे। ऐं हाणे जेके बि वेठा आहियो, मां सम्झां थो हाणे पुख़्ता वेठा हूंदव, चई छॾियोमांव उहे ई वेहे जेको वेही सघे, जेको न वेही सघे भले उथी वञे। हाणे सत्संग पहिरियों त अॼु फादर्स डे जेको अॼु डे आहे, उहो असांखे जंहिं जनम ॾिनो आहे उहो फादर। फादर यानी पीउ। मां ऐं पीउ ॿार खे कीअं जीवन में सम्झाणी, या ॿार खे कीअं, जेको अंग्रेजी अखर ईंदो आहे टेकल, कीअं करे। ग़लती ॾाढी कंदा आहिनि, इन जे एवज़ में ग़लति थींदो आहे। पोइ ॾोह ॾींदा आहिनि ॿारनि जे मथां, तोसां ग़लति थींदी त तूं ग़लति कयो आहे, तॾहिं ई तोसां ग़लति थिए थो। घर गृहस्थ में पहिरीं ॻाल्हि, ॿार जंहिंखे बि, चाहे छोकिरी हुजे चाहे छोकिरो हुजे, असांजा माउ पीउ जो फर्ज़ु आहे। हिकु त
ममत्व न, ममता ही ॿार खे ग़लति सम्झाणी ॾींदी आहे। ममत्व न, ॿार असांजो पैदा थियो आहे, असां उन जा निमित आहियूं। प्रभुअ असांखे इहो ॿार ॾिनो आहे, असां उनखे पालियूं पंहिंजो न सम्झी करे। जंहिंखे ममता आहे, पंहिंजो सम्झे थो मुंहिंजो आहे, इते ॿार जी प्रकृति बि विञाइनि था। जेको प्राकृतिक ॿार आहे उनखे विञाइनि था। जेको मुंहिंजो आहे त उनजे मथां मालिकियत सामियत न, ॿार जे मथां बिल्कुलु न। ॿार खे पूरी स्वतंत्रता हुजे ऐं ॿार जो आदर उहो ई करे सघंदो जेको ॿार सां प्रेम कंदो। त ॿार खे आदर न ॾींदव, अॼु जो बोएगा सो पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या, फल कर्मों का जैसी करनी वैसी भरनी। जीअं कंदीअ तीअं थींदी, हे अनुभव सां थो चवां। ॾिठो आहे हिन नंढड़ी उमिरि में जेको जीअं हले थो तीअं थिए थो। कॾहिं बि पंहिंजे ॿार जी कंहिंजे साम्हूं फजीयत या बेइज्जती न कर। तव्हां ॿार सां ग़लति वर्ताव कंदा आहियो, वो ॿार तव्हां सां अॻिते हली करे ग़लति कंदो। मां ॾिठो आहे ॿार खे जेको बार बार चए थो तूं गधो आहे, तूं चिरियो आहे, तोखे अकुल कान्हे, बेअकुल आहे माण्हुनि जे साम्हूं। उहो ई ॿार वरी जंहिं महिल वॾो थिए थो पंहिंजे पीउ खे चवंदा बकवास बंदि कर, रही वे, हीअं कर, हीअं कर। तो इहो कयो आहे। ओॾी महिल ॿार निर्बल हुयो, ओॾी महिल ॿार खे ताक़त कान्हे, तुंहिंजी रोटीअ जे भरोसे ते हो, तूं खाराएसि। मां हिकिड़े ॿार खे ॾिठो मुंहिंजे साम्हूं फजीयत करेसि पियो। पीउ चयो हे ॾिसो गधो, कोई अकुल कान्हेसि को, बेवकूफ़ आहे हीअं। बेवकूफ़ चुप करे बीठो थी, बेवकूफ़ न आहे। बेवकूफ़ हुजे त ॿ लाहे तोखे हणे। ईअं ॿिए जे साम्हूं बेइज्जती थो करे ॿार। ऐं वही ॿार वॾो थियो, पंहिंजे पीउ खे हर हिकु ॻाल्हि चएसि पियो, न ॾींदोमांइ, ईअं न कंदोमांइ, तूं पाण ईअं कयो। ॿार खे जेतिरो सम्मान ॾींदे, सम्मान उहो ई ॾेई सघंदो जंहिंखे प्रेम आहे। जंहिंखे प्रेम न आहे उहो ॿार खे अपमान कंदो ऐं अपमान मिलंदुसि। ॿार खे जेको पंहिंजो सम्झे थो, चए थो मुंहिंजो ममत्व आहे, उहो ई अहिड़ा ग़लति कम थो करे। ॿार खे त अहिड़ो पाल, नंढड़ो ॿार जेको आयो आहे, मां त चवां अर्श ते फर्श ते आयो, अर्श खां फर्श ते आयो। अॼु मुंहिंजो सत्संग थोरो ॿुधजो, अंदर में हाली वीचार न कजो। मुंहिंजो ज्ञान कोई अहिड़ो कान्हे जंहिंखे भाई कोई भॻवान कंहिं टिकाणे मंदिर या कंहिं तीर्थ ते वेठो आहे, या कोई भॻवान ईअं मथे वेठो आहे, शिव आहे, कोई ब्रह्मा आहे, कोई विष्णु आहे, कोई राम आहे, कोई कृष्ण आहे। इहो मुंहिंजे सत्संग में इहो कोई भॻवान कान्हे। ऐं जेको ईअं भॻवान कंहिं मूर्त में कंहिं मंदिर में जेको ॼाणे थो, उनजो वहिंवार घर में बिल्कुलु सही न हूंदुसि। चयो पंहिंजी ज़ाल खे हथ बि हलाए, गार बि कढे, पंहिंजी माउ खे बि गार ॾेई सघे थो, पंहिंजे पीउ खे बि गार ॾेई सघे थो। उहो भॻवानु छा में थो सम्झे, कंहिं टिकाणे मंदिर में आहे। कोई भॻवानु टिकाणे मंदिर में कान्हे को, जेको परमात्मा खे पंहिंजे पीउ में, पंहिंजी माउ में, पंहिंजे घर खे जेको मंदिर ठाहे थो, उहो कॾहिं बि ग़लति न कंदो।
जेके भगवान के मथा टेके अचनि था मंदिरनि में टिकाणनि में, असां तो घर में गंदा लफ़्ज़ कढनि था। भगवान उन्हनि जे लाइ मंदिर में वेठो ऐं पाण धार्मिक थी करे अकड़ सां मां मथो टेके आहियां, भगवान के आशीर्वाद वठी आहियां, ऐं जीअं कर जापानी कम न। मां त सभिनी खे चवां पहिरियों घर मंदिर अथव, पंहिंजो घर मंदिर, दुकान मंदिर थियो। दुकान के मंदिर मंदिर ठाहे जेको घर में मंदिर ठाहे तो उते पूजा करे तो अगरबत्ती या कुछ, और जेको घर के मंदिर ठाहींदो वो रोटी भी कंदो तो पूजा है भी पूजा छो। रोटी कंहिंजे लाइ कंदो, पंहिंजे पतीअ लाइ कंदी, पंहिंजे सर लाइ ससु जे लाइ, तो उनमें केरु आहे? या पूजा श्रेष्ठ पूजा, वो छा पत्थरनि ठिकरनि जी पूजा। पानी चाड़े या अगरबत्ती ॿारे या पूजा। माया दुकान ते भी वञे, महादेव थी दुकान में मंदिर न ठाहे, छंडो पानी भले कर, सफ़ाई कर, कोई मंदिर न ठाहे। तुझो दुकान हलाइण, ग्राहक अचे एॾो प्यार सां ॻाल्हाए, भगवान आहे हुन मिठो ॻाल्हाए ग्राहक सां, सुठे नमूने सां ग्राहक के कोई घर में अंदर में बेईमानी भी न, ग्राहक सां ठगी कयां। ऐं सोचींदो आहे माण्हू केरु थो ॾिसे, छो जो भगवान उते ही तुंहिंजे अंदर में वेही सभु ॾिसई थो। तव्हां गुरु नानक जे जेके भी कबीर रविदास पैगंबर थी गुज़रिया आहिनि, इन्हनि जो ज्ञान ही इहो हुयो। गुरु नानक छा चयो, कॾहिं इन्हें ध्यान करे ॾिठो अथव? तूं ग्राहक सां जेॾी महिल टेकिल करीं थो, जंहिंमहिल ग्राहक खे सौदो ॾीं थो, तूं अंदर में छा थो सोची पियो? तूं मतां ईअं सोची त मां ग्राहक खे ईअं कुहांसि थो, केरु थो ॾिसे? ॾिसण वारो पहिरियों तोखे ॾिसे ई थो। पौड़ी ईंदी अथव 8टीं आख़िरी पौड़ीअ में, पवन गुरु पाणी पिता माता धरत महत, दिवस दाई तुई दाई दाया खेले सगल जगत, चंगियाइयां बुराइयां वाचे धर्म हजूर। गुरु नानक चंगियाइयां बुराइयां वाचे यानी ॾिसे, ॾींहं रात तूं भले सुम्ही पियो हुजे, निंड अची वञे, उहो सदाई जागे थो, उहो निंड न कंदो आहे। वो परमात्मा सभिनि जे अंदर, इहो ही सच्चो परमात्मा। मथां कंहिं हली वञो, कंहिं मथे, कंहिं आकाश में वैज्ञानिक छाणे मारियो अथऊं, वो मंगल ग्रह ताईं मोकिलिया अथऊं, कोई भगवान कुछ भी कान्हे। चंड ते भी जेको पहुतो, पहिरियों घर में भीड़ लगी हुयसि, सिर्फ़ उते पत्थर ऐं चट्टानियूं, बस कुछ भी कान्हे। भगवान कोई मथे वेठो आहे छा? कोई मथे में कोई स्वर्ग आहे छा? पूरो मथे वञी ॾिसी आहे, कोई स्वर्ग कान्हे को, हेठि पूरो खोटे वञ, कोई नरक कान्हे को। चवंदा आहिनि पाताल में नरक, मथे स्वर्ग, कोई स्वर्ग नरक आहे ई कान। तुंहिंजे अंदर में स्वर्ग थी, तुंहिंजे अंदर में नरक थी। ये भौगोलिक अवस्थाऊं मथों ॾिना आहिनि पंडितनि तव्हांखे भव ॾेई करे ॿुधायो आहे, कटींदे में कंहिंखे कटींदा, तुंहिंजो शरीर हिते साड़े छॾियो, कटींदे पकोड़ो कंदे तरींदे माण्हुनि खे भव ॾेई करे पोइ दान पुण्य कराईंदा आहिनि। कोई मथे कोई स्वर्ग कान्हे, कोई हेठि नरक कान्हे, तुंहिंजे अंदर में स्वर्ग थी, तुंहिंजे अंदर में ही नरक थी। इहो ई थी स्वर्ग नरक। तूं छा आहीं? तूं पाण खे ॾिस, ख़रीद तूं नरक पाण थो करे, स्वर्ग भी तुंहिंजे अंदर में थी, ॿाहिरि कुझु भगवान ई तुंहिंजे अंदर में थी।
चंगाइयां बुराइयां वाचे वाचे यानी ॾिसे, धर्म यानी परमात्मा हजूर प्रत्यक्ष करे। इन पोड़ी ते सब कोई चवंदो पवन गुरु पाणी पिता माता धरतवत दिवस दाई दुई दाई दाया खेले सगल जगत, चंगाइयां बुराइयां वाचे धर्म हजूर वाचे ॾिसे, धर्म परमात्मा हजूर प्रत्यक्ष इते ही ॾिसे, इते ही तो ॾिसई तो मथे केर ॾिसंदी, ऊपर वाला देख रहा है। कोई माण्हू वेठो जे मथे वार पटे पंहिंजा 14.5 अरब माण्हू, 14.5 अरब माण्हू, कोई मथे माण्हू भगवान ॾिसंदो मथे, चवंदा ऊपर वाला देख रहा है। कोई माण्हू मथे व्यक्ति वेठो आहे, कोई व्यक्ति माण्हू या माई, भगवान भी थींदो त केरु थींदो, मर्द थींदो माई थींदो, भगवान कोई आहे ई कान, भगवान कोई आहे ई कान, भगवान तो सभिनि जे अंदर वेठो आहे, तू आहीं भगवान में। कंहिंखे तो ॿियनि खे मथा टेकी पियो, गुरु ही ॿुधाईंदा, माण्हू न सम्झंदा आहिनि गुरूअ जी ॻाल्हि खे, सचो गुरु इहो ही ॿुधाईंदो आहे। पहिरियों तो मां वहिंवार जी ॻाल्हि चवां, घर में घर के मंदिर ठाह, माँ पी जेके न ॿार खे कोई भी अहिड़ो धर्म न विझजाए ॿार खे। मुंहिंजो ॻाल्हियूं सिर्फ़ु विपरीत थी, कंहिं भी ॿार खे कोई भी भगवान जी ॻाल्हि तूं त न ॿुधाइजाए, ॿार खे चवंदा हे भगवान तोखे ख़बर है, तू ॼातो आहे उनखे, जो उनखे चए तो कोई बार अगर इन परमात्मा जे लाइ प्रश्न करे, सच्चो पी पुट इन जे लाइ मां भी खोज कयां तो तू भी खोज कर, न ॿुधाइजासीं हे भगवान। ॿार संदेह कंदो आहे, उनजो तव्हां संदेह वो सच कलाईंदा, चवंदो ये कैसा भगवान है, कुछ ये चवंदो ये कोई सवारी ॾिसंदो, ये सवारी ये क्या है, ये चूहा क्या है, ये रेट क्या है, भगवान की सवारी, ये सवारी में कैसे बैठेगा भगवान, ऐसा नहीं बोलते, पाप पड़ेगा, बड़े हो जाओगे पता चल जाएगा। तू ॿार खे खड्डे में तो विझी, न चओ उनखे कुछ भी उनखे न ॿुधाए भगवान जे बारे में। अगर कोई प्रश्न करे तो एक सच्चो पिया चेस, बेटे मैं भी खोज रहा हूं, तुम भी खोजो, और तुम तो अभी नए भगवान के घर से आ रहे हो, तुम तो एक संत हो, तुम खोजो भगवान। बाहर तो नौ आयो आहे, अरे तू तो थी वए पुराणो, कदें ॼातो भी कान, वरी भगवान उनखे तो ॿुधाए, ॿार खे चओ खोज, और तू खोज, वो तो बिल्कुल विनम्र आहे, पाण अनुभूति ये प्रश्न करे तो, बाकी तो तू परमात्मा जे लाइ उनखे कुछ भी न ॿुधाए, कोई पेरे बेरे उनखे न पवराए। सॼी दुनिया चवंदो ॿार में तव्हां संस्कार न विधा आहिनि, पेरे नथो पए। मां ॿार खे झुकाए, नंढड़ो ॿार भगवान उनखे तव्हां झुकायो त माई खणी ईंदी आहे, हीअं मुंडी खणी मां चई टेको बाबा, वो चवंदो न बिल्कुल ॿार अॼु बढ़िया आहिनि, शैतान हीअं थो करे, न मां त चुमी ॾिस, मां ये सही, जंहिं मूंखे मथो टेकियो चवंदोमांसि गोबर आहे, छो टेके मूंखे, उनखे ख़बर आहे कुछ केरु आहे, तूं थी चएसि वई ये बाबा आहे, वो चवंदो बाबा हूंदो पंहिंजे घर जो, मां छो टेकियां मथियो, सही थो चए, छो टेके मूंखे। वो जॾहिं ॼाणींदो
हाणे तूं चवंदी बाबा तो मथा वेठो टेकींदो रहंदो, हुनखे कुछ भी न सेखार धर्म के मामले में, तो उनखे कुछ न विझ। हाँ हीअं तूं ॿुधाईंदो रहीस, ये सब अथी, टिकाणो भी थी, चर्च भी आ, गिरजा घर भी आहे, मस्जिद भी आहे, सब बने थी, ईअं ॾिसंदो रहे भले। बाक़ी अनुभूति हो पाण करे, उनखे छा करणो आहे, धर्म ऐं जीवन साथी। ॿार जो जेतिरो थी सघे ये त ॿ ॻाल्हियूं आहिनि पूरे जीवन में, जंहिं माउ पीउ जो पंहिंजे ॿार सां प्रेम आहे। जीवन साथी तूं चईंसि तो मूंखे अनुभव आहे, मां ॼाणींदो आहियां, मां तोखे छोकिरी पसंदि थो करियां, जो प्रेम तूं पसंदि थो कर। सचो माउ पीउ त चवंदुसि बेटे आप जेको पढ़ियल लिखियल आहे, उहो ॿार पाण जैसा और नई छठी 4 छठियूं खणी तो वने। असांजो प्रेम, असांजो जीवन साथी ॿार जो कोई ब्राह्मण पसंद करे, ये छठी मिलई थी ब्राह्मण। तो जो प्रेम कान्हे को, इन आधुनिक जी थोड़ी ॻाल्हियूं आहिनि। ॿार खे अगर काई छोकिरी वणे थी, अगर साल वॾी आहे, ॿ साल भी वॾी आहे, अगर हुनखे पसंदि आहे कराइस। ऐं मां वैज्ञानिक तरीक़े सां चवां थो, 2 साल अगर छोकिरी वॾी आहे तो उन्हनि जो जीवन बेहतर थी थी। छोकिरी 2-3 साल 5-5 साल नंढी खणो था, उमिरि शरीर जी न थींदी आहे। ॿार खे वठी वञो, उमिरि चमड़ीअ जी न थींदी आहे, उमिरि थींदी आहे एक्सपीरियंस जी। त एक्सपीरियंस छोकिरे जो हूअं ई साल 2 साल छोकिरीअ खां वधीक हूंदो ई हूंदो। इन करे जो छोकिरो जेतिरो घर खां ॿाहिरि आहे, ओतिरो छोकिरी ॿाहिरि कान्हे का। त एक्सपीरियंस साल 2 साल तो उहें ही हुन जो मथे आहे। अच्छा वरी उनके छोकिरी 2 साल मथे मिले त ॿिन्ही जो एक्सपीरियंस मिलंदो कि न मिलंदो। असली ॻाल्हि एक्सपीरियंस जी थींदी आहे। असली ईअं न आहे चमड़ी ये उमिरि 6 महीना वॾी आहे या नंढी आहे, इन सां कोई मतिलबु कान्हे। तव्हां इन हिंदुस्तान में जेके चर्चित जोड़ियूं अथव, 3-3 साल छोकिरी वॾियूं अथव, पोइ उन्हनि जी जो केॾी दंपति जीवन केॾो सुठो अथव। ये सचिन हुजे, अभिषेक हुजे, हिकिड़ो ॿियो बि आहे जंहिंजी उमिरि छोकिरीअ जी 2-2 साल वधीक आहे। भले कजे, उनखे पसंदि आहे, जेको उनखे पसंदि आहे उहो करे। ऐं बिजनेस में बि हिते सभु ॿार जे मां हिकिड़ो ई ॿारु हुयो, उनजा काका, उनजो पीउ, उनजी माउ, सभु ॿार चए तूं डॉक्टर ठहिजांइ। उनजो पीउ चएसि न इंजीनियर, ॿियो चएसि ॿियो न इहो न कजांइ, CA थीजांइ, CA में ॾाढी कमाई आहे। उहो छोरो ई मुंझियो, मां ठहंदुसि छा? अरे तोखे जेको वणे इहो छोरो चवंदो न मां न CA थींदुसि न उहो थींदुसि, मां पोटनी और डॉक्टर थींदुसि। भले थी वञे, पोटनी सम्झो था, बाटनी ये घास फूस के डॉक्टर। हाणे हुनजी पंहिंजी हॉबी आहे, पंहिंजो शौक़ु आहे, ऐं उहो कंदो, उन आनंद ईंदुसि। हुनखे जेको वणे करे कि न। तव्हां सभु असांजो आहे मालिकियत, हे ठहिजांइ हो ठहे, छो ठहे उहो खेल ॾिठो न 3 इडियट्स, इहो ई त हुन जानकारी ॾिनी सॼी खेल में। तव्हां हुनजे मथां थोपियो था। उहो अगरि डांस सिखणु चाहे थो सिखे, ही भूमि आहे। मूंखे पुछंदा आहिनि बाबा हेॾे थी वञे पूने, मां वञे, हुनखे वणे थो। ये भी भूमि चाहे उहो बि भूमि, हे ॿई छोकिरियूं छा न चवनि थियूं बसि। हाणे उन्हनि जी पंहिंजी शौक़ु आहे, हॉबी आहे। न तोखे इहो न सेखारींदा, उहो सिलाई सिख, उहो सिखो टोपो। अरे भाई टोपो जेको हुनखे वणे उहो करे कि न। तूं
चए तो डोडा पचाए कर, डोडा पचाए रोटी करे, ईअं मतिलबु हुन जेको शौक़ु आहे उहो ॾिस। माउ पीउ जो जंहिंजो प्रेम आहे, ऐं बार बार सभिनी खे चवां पंहिंजे ॿार जी कंहिंजे बि साम्हूं रती बि फजियत या बेइज़ती न कजांइ, उनखे पूरो पूरो सम्मान ॾे। अॼु तूं सम्मान ॾे थो, सुभाणे उहो ॾींदे इहो ई ॿार तोखे पूरो सम्मान ॾींदे। सम्मान नथो मिलई, मां ॾिठा आहिनि अहिड़ा अहिड़ा माउ पीउ जेके ॿुढा आश्रमनि में आहिनि, हुनजो पुटु हिकु हिकु महीने में लख रुपया डोनेशन उन ॿुढा आश्रम खे ॾे थो, लख ॾे थो, पंहिंजे माउ पीउ खे घर में नथो पाले। गहराई में वञी ॾिठो, उनजे माउ पीउ जी ग़लती, उनजे पुट जी माउ पीउ जी ग़लती हुई। वो बचपन में चाहे विहांउ खां पोइ बि नुंहुं खे वो सम्मान न मिलियो। नुंहुं बिल्कुलु माई धर्मेंद्र जा खेल ॾिसे, नुंहुं बासण बि मले, प्रेस बि करे, सभु करे। वो धर्मेंद्र जा खेल ॾिसी सभिनी खां हलिया त ॿुधाए धर्मेंद्र, सभिनी खे वेही हाणे मां आई आहे न, हाणे तूं कर, हाणे मां त खेल ॾिसंदुमि, पहिरियों मां कयो, हाणे तूं कर। नुंहुं निर्बली, उहा ससु बीमार थी, नुंहुं बलवान थी वई, हुनखे ख़बर ई न पई नुंहुं खे ऑटोमेटिक अहिड़ो कमु थी वियो जो नुंहुं हावी थी वियसि। अहिड़ी हावी, उनजी सहेली ईंदी हुअसि ॿाहिरों, जेॾी महिल नुंहुं हूंदी त ॿई सहेलियूं ॿई चांहि कढ़ाए नुंहुं खां प्लेट में उहो पीअंदी, कोप में उहो पीअंदी, ससु ॿई पीअंदियूं चांहि, ॻाल्हाईंदियूं ॿोलाईंदियूं हुयूं। जंहिंमहिल सहेली आयसि, उहा खट ते हुई त चयईंसि छो भाई मूंखे चांहि न पीअंदी आहियां? तूं पी त तूं पी, मां न पीअंदमि। छो तूं छो न पीअंदी? मुंहिंजी नुंहुं अगरि मां चांहि पीअंदमि, मूंखे बाथरूम ईंदो ऐं चवंदोमांसि मूंखे हथ खां वठी हल, विढ़ंदी, मारींदी। अहिड़ा ॾींहं अची बेटे, अहिड़ा ॾींहं अची थिया थिया जो तूं एॾो नुंहुं खां डिॼे थी हाणे। अरे तूं जो धर्मेंद्र आहे, खेल पई ॾिसे, न ख़बर त पई कान पई। बासण बि उहा मले, प्रेस बि इहा करे, सामान टके जो बि न मल। हेॾो मां कयो, मां सिपरियूं लाथियूं, तूं बि लाइ। हाणे ईअं तूं अपमान कंदीअ त तोखे सम्मान काॾां मिलंदो? माउ थी जीअं धीअ खे पालींदी आहे, तीअं नुंहुं खे पाल। ॾिस तुंहिंजी नुंहुं वरी काॾे थी पुॼावई तोखे, फर्स्ट क्लास। तोखे ॾिसजांइ माउ करे गाॾीअ ते विहारे, हर हिकु ॻाल्हि में तोखे हमेली न थिए त चइजांइ तूं ॾिनो आहे सम्मान, तोखे मिलंदो ई मिलंदो। हे प्रकृति कॾहिं बि ग़लति कंदी कान, पर ईअं न ॿाहिरों ॾींहुं सम्मान ऐं अंदरों वीचार ग़लति थी न थींदी। वरी घणा माण्हू वरी मूंखे चवंदा आहिनि बाबा ॾिनोसीं न सम्मान, पोइ ॾिस छा थो मिले असांखे। मां अंदर में कारो आहियां। कॾहिं बि खखड़ी पोखींदे त अंब निकिरंदो की न निम निकिरंदी? अंब हाणे हल खाओ था न, खाई करे वञी खखड़ी पोखजांइ, निम निकिरंदी छा? धरती पंहिंजी प्रकृति पूरी कंदी आहे की न नियम खां विपरीत वेंदी आहे? त हिते बि प्रकृति में बि ईअं ई आहे न, जेको कंदे सो मिलंदी। अॼु फादर्स डे आहे, माउ पीउ जो जेको आध्यात्मिक कर्तव्य, हिकिड़ो कर्तव्य जेको तव्हां ईअं आम चवंदा आहियो कर्तव्य, उनजो मतिलबु हूंदो आहे करना पड़ता है, उहो न करना पड़ता है बोझ हो रहा है, उहो कर्तव्य न। हे जेको आध्यात्मिक असां माउ पीउ जी शेवा छो न कंदासीं? इहो कर्तव्य कंदे या तो कयो आहे त तोखे मिलंदी, न कयो थी त न मिलंदी। हे थोरियूं ॻाल्हियूं
छाजू दसीमाओ व्यवहार जो माँ ऐं पीउ जो फर्ज़ छा आहे ॿार में ममत्व न हुजे ॿार असांखे आवा भगवान जो प्रसाद आहे असां उनखे ईअं पालियूं प्रेम हुजे असांजे ॿार में जो माता शब्द चयो प्रेम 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 ही त परमात्मा आहे त कहिड़ो भगवान था सम्झो पिया ॿियो कोई मथे कान वेठो थी प्रेम अथी त परमात्मा जंहिं घर में प्रेम आहे उते परमात्मा आहे मंदिर बंदिर न ठाहे कोई तुंहिंजे घर में प्रेम आहे सभु भाती प्रेम तॾहिं करे सघंदो जेको वॾो बि नंढे खे वॾो में नान आहे वॾो तूं खा तूं पाए तूं कर प्रेम में मां नंढो तूं वॾो जेको प्रेम में हाराए संसार में त खटे खटी वञी उहो त वञी पाण ॼाणे जेतिरो खटंदो ओतिरो मथे चढ़ंदो प्रेम में जेतिरो हाराईंदो हीरो जेतिरो हाराईंदो ओतिरो हीरो जेको हेठि जेतिरो हेठि कंदो पाण खे उहो हीरो बुले शाह जो शब्द जीत जीत के उम्र गवाई अब तो हार फकीरा हारे दा मुल ही हीरा जीते दा मुल कोड़ी हीरा लहंदा लख करोड़ी कोड़ी दा मुल कसीरा बुल्ला शाह जे तूने हार न मानी बे मुर्शिद बे पीरा वो तुझो कोई पीरी काने को जे तू हार न मानी जे प्रेम थी तो हाराईंदे जीअं खटण जी कंदे तीअं अकड़ अहंकार वधंदो वेंदे अहंकार ई त प्रेम जी बाधा आहे परमात्मा जी भी बाधा अहंकार जेतिरो अहंकार ओतिरो परमात्मा खां परे जेतिरो निरअहंकारिता तेतिरो परमात्मा खां वेझो हाणे सत्संग हाणे हे त माउ पीउ असांजो थियो हिन जन्म जो हिकु जन्म माउ पीउ ॾींदो आहे वरी विच में भागनि सां कोई अगलनि जन्मनि जा अहिड़ा भाग जंहिंखे वरी विच में अंतर यात्रा कराइण वारो कोई गुरु मिली वञे उहो जेको जन्म आहे असली जन्म थी उहो जंहिंखे चवंदा आहिनि दूज जेको अंतर यात्रा कराए उन माउ पीउ जन्म ॾिनो समाज संस्कार विधा ठूसे ठूसे संस्कार विधा जंहिंमें महत्वाकांक्षा ईर्ष्या जलन साड़ो कपट सभु सिखी ॿार वॾो थींदो आहे इहे सभु ॻाल्हियूं ईंदियूं वेंदियूं अथसि पहिरियों बच्चे मन के सच्चे सारे जग की आंख के तारे इंसान जब तक बच्चा है तब तक समझो सच्चा है ज्यों ज्यों उसकी उम्र बढ़े त्यों त्यों मन पे मैल चढ़े पोइ मैल उम्र वधंदी वेंदी आहे पोइ मैल चढ़ंदी वेंदी आहे अंदर में मैलो थींदो वेंदो आहे पोइ वरी हिन जे विच में गुरु मिली वेंदो आहे जेकी आहे मैल चढ़ियसि या मैल सॼी दूर गुरुअ जो ज्ञान अंतर्मुख जो ज्ञान ख़बर पवंदसि भॻवानु छा आहे पोइ मिलंदो आहे दुज असली उमिरि उहो चवंदो हाणे आहे मुंहिंजी पहिरीं उमिरि जेकी बि विञाई पोइ भले 30 में मिले 40 में मिले जे 20 साल जी विया 60 जो थियो आहियां असली उमिरि मुंहिंजी 20 साल आहे उहा उमिरि मुंहिंजी उमिरि ई कान हुई सॼी मुंहिंजी उमिरि व्यसननि में वई हाणे त मां सही सम्झां थो पाण खे या थी उमिरि असली तो विच में गुरु मिले हाणे थोरो माउ पीउ असांजा केरु राम अखर चवां त धनुषधारी राम ॾे न वञिजो राम मां सिर्फ़ु संबोधित करण लाइ चवां थो भॻवान जो कोई नालो आहे कान राम अखर नालो ईंदो आहे त माण्हू हली वेंदो आहे सीता आहे घोट दशरथ पुटु राम न उहो राम न उहो राम बिल्कुलु न वो राम तो पंहिंजे ज़माने में आयो जंहिं राम पंहिंजे गुरुअ जे द्वारा वशिष्ठ जे द्वारा पंहिंजे अंदर जे राम खे राम बि सुञातो वरी उन जे पीउ
दशरथ बि सुञातो उनजे ॾाॾे राम पैदा बि न थियो। रघु रघुकुल रीत सदा चली आहे। उन भी उन राम के ॼातो जॾहिं राम जो नालो निशान ई कान हुयो। हे राम अखर जॾहिं जुग न ठहिया तॾहिं बि राम। राम कोई माण्हू न आहे, कोई व्यक्ति न आहे, समिष्टि आहे। लेकिन चइजे आद सच जुगाद सच है भी सच नानक होसी भी सच। जॾहिं जुग न ठहिया तॾहिं बि उहो जुग ठहिया, उहो हाणे बि उहो अॻिते बि उहो राम। राम जेॾीमहिल बि मां चवां त राम कोई व्यक्ति न, राम ही सभु आहे। मुंहिंजे अंदर में बि उहो ई आहे जेको साह खणे थो, रोटी पचाए मां थो खणां साह, मां थो ॻाल्हायां, मां ॻाल्हाए सघंदुमि। उहो राम न हुजे ही शव थी वञे। उहो ई शिव वेठो आहे, उहो सभिनि जे अंदरि वेठो आहे, उहो ई सभिनि जी पालना करे रहियो आहे। इहो आहे त तूं आहीं, इहो न आहे तूं शव मिटी। प्रेम सभिनि जो हुन सां आहे, हिन शरीर सां न आहे। माउ मरी थी वञे त पोइ उहा शइ अलॻि थी वई, उहा आत्मा निकिरी वई, न त माउ खे साड़ींदेसि, ढके छॾीसि। तुंहिंजो माउ जो शरीर सां प्रेम न हुयो, प्रेम हुन शिव सां हो। उहो शिव, उहो राम। उहो राम मां नालो वरगड़ी चवां थो पियो, पर नालो भॻवान जो कोई कान्हे। राम चवंदासीं त राम वरी हिंदुनि में हली वेंदासीं, वरी संकीर्ण थी वेंदो। सिर्फ़ु सम्झाइण जे लाइ राम तो चवां, भॻवान जो कोई नालो न आहे, कोई बि भॻवान जो नालो आहे ई न। भॻवान त समिष्टि थींदो की न? वो चवे अल्लाह, तू चवे राम, कोई कृष्ण चवे, कोई रहीम चवे, त इहे अलॻि अलॻि आहिनि छा? त हिकु ई आहे। अचो असली माउ पीउ जेको ये शब्द भी चोसी, तू मेरा पिता, तू मेरा माता, तू मेरा बंधव, तू मेरा भ्राता, तू ही मित्र, तू ही भाउ, तू ही सभिनी हंधि राखो, सभिनी जगह सभिनी ठाई। तू मेरा पिता, तू मेरा माता, तू मेरा बंधव, तू मेरा भ्राता, तू मेरा राखा। तू जाते काथे आहे? मां आहियां त उते उहो आई आहे, सभिनी ठाही। पोइ तव्हां भव कहिड़ा काड़ा जियो, पोइ हुनखे कहिड़ो भव? जॾहिं हुन सां तूं राम खे विसारे थो, भव ई भव थी। राम अथी सभु थी, इहो ई राम सभिनी में समायल आहे। दरिया जेको सलोक आहे, गुरुअ जे द्वारा ई उन राम जी ख़बर पवंदी आहे। गुरु जेसि ताईं न थियल त राम कोई संगंदो धनुषधारी राम। गुरु ही ॿुधाईंदो आहे सॼी गुरबाणीअ में गुरुअ जी महिमा लिखा, मेरे सतगुरां मैं तुझ बिन अवर न कोई। इहो ज्ञान मूंखे ॿियो कोई न ॾेई सघंदो, ऐं न ई मिलंदी। कोई मूर्तीअ तां, कोई शास्त्र तां इहो ज्ञान न मिलंदी। मूर्ति छा तुंहिंजो संदेह मिटाए सघंदी, शास्त्र छा संदेह मिटाए सघंदो? मूर्ति तुंहिंजो मिटाए सघंदे तुंहिंजो संकल्प या जेको संदेह थी अंदर में काई शंका थी, शंका जो समाधान त कोई जीवंत ई कंदो। तो उहो गुरु इहो ॿुधाईंदो। दरिया जो सलोक, ब्रह्म हमारी जात, ब्रह्म हमारी जात, मात पिता श्री राम। श्री राम धनुषधारी न, जेको ब्रह्मा या मुंहिंजी जात आहे, मात पिता मुंहिंजो पालन पोषण करण वारो, वो मुंहिंजो पिता सभिनी जे अंदरि जाते काथे। मात पिता श्री राम, ग्रह हमारा शून्य में, अन हद में विश्राम।
ब्रह्म हमारी जात, असांजी ये जात न आहे जेकी तव्हां चवंदा आहियो पोपट पोटरा भला लुंड वारा, वरी हे धुड़गिया के चरई के परई के करई, अलाए त कहिड़ियूं कहिड़ियूं, इहे तव्हांजो इहो गोत्र आहे। इहो गोत्र जे अंदरि विज्ञान में वञी करे मां त पंहिंजो अनुभव कयो, इहो कोई गोत्र असांजो न आहे ऐं कंहिंजो गोत्र थींदो ई न आहे। छाजो थींदो आहे कोई इंसान गोत्र छाजो? हे जेके ठहिया आहिनि ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, ये चारई माण्हुनि जा ठहियल आहिनि, पर सही जेको ब्रह्म ज्ञानी आहे चवंदा ॼमंदा सभु शूद्र आहिनि, सभु शूद्र ॼमंदा आहिनि। केर बि हुजे, ब्राह्मण हुजे, जेको हिन महिल ब्राह्मण आहे उहो बि ब्राह्मण छाजो आहे? ब्राह्मण छाखे चइबो आहे? जेको कुल में जनम वठे उहो ब्राह्मण आहे? बिल्कुलु न आहे, उनखे ब्रह्म जी ख़बर ई कान्हे का। ब्रह्म उहो आहे जेको हिन जीवन में ब्रह्म में जंहिंजी चर्या उहो आहे ब्रह्मण। जनम वठण सां ब्रह्मण न थींदो, वटि त तूं वञी ॾिस सॼी पोथियूं पई अथसि, कोई हिकु टके जो बि अनुभूति कान्हे, सॼो ज्ञान ई पोथियुनि जो। पोथी पढ़ पढ़ जग मुआ पंडित भया न कोई, ढाई आखर प्रेम का पढ़े सो पंडित होए। जब मैं था तब हरि नहीं, अब हरि है मैं ना, प्रेम गली अति साकरी तामे दो न समझ। प्रेम जंहिंखे प्रेम अची वियो, जंहिं ब्रह्म में चर्या कई उनखे प्रेम ईंदो ई ईंदो। जंहिं ब्रह्म में चर्या, ब्रह्म हो न जेको चवंदा आहिनि ब्रह्मचर्य लंगोटी, जेको ब्रह्मचर्या व्रत, इहो ब्रह्म त आहे। ब्रह्म सब में एक ही नूर समाया, एक वही भरपूर समाया। ध्यान का अनमोल खजाना, ध्यान का अनमोल खजाना, हर कोई संग ले गया। मैं नहीं आया हूँ सिखाने, मैं नहीं आया हूँ सिखाने, मैं तुम्हें आया जगाने। जागो अब तो नींद से जागो, सोते सोते उम्र गंवाए, अब तो नींद से जागो। हाणे जाग सुम्हे पियो, अलाए कहिड़ियूं कथाऊं अंदर में भरियूं थी। मरसां त माण्हुनि खे भॻवान गणेश में आ, शिव में आ, पार्वती, हे कथाऊं। हाणे कंहिं मिठी मिठीअ सां कोई ॿार पैदा थींदा आहिनि, तव्हां इहे मञो था, कॾहिं हुनखे सच खे न सम्झी सघंदो। मिटीअ मां ॿार पैदा थींदा, तव्हां ॼणो पेटनि मां ऐं मिटी, कभी मिट्टी भी एडी मिट्टी है 8-10 साल सनान ही न थियल निकरंदी चाहिए मिट्टी। ये सब कथाऊं अंदर में पियल थी, उन सच खे न सम्झंदी। इन करे मां बार बार गुरु ही आहे। हिकड़ा कबीर जे साखियुनि में 2 श्लोक आहिनि। थोड़ा विपरीत है, पर समझ हिक ॿिए खां 2 ज़ोर। मेरो संगी 2 जन,
मेरो संगी दो जन, एक वैष्णु एक राम, एक दाता मुक्ति का, एक सुमरावे राम। मेरो संगी दो जन, एक वैष्णु, वैष्णु यानी सतगुरु, जेको सही विष्णु के ज्ञातो थे, सतगुरु। एक वैष्णु एक जैके ज्ञातो थी, वो जेको मुक्ति जो दाता है राम। एक वैष्णु एक राम, एक दाता मुक्ति का, मुक्ति जो दाता राम, एक सुमरावे राम, एक मुक्ति ॾियारे, एक राम सुमरावे, एक गुरु एक भगवान। पर भगवान ऐं गुरु कोई हुआ आहिनि बन, जी मुर्गी और अंडो। अंडो अलग आ, मुर्गी अलग आ, पर अभिव्यक्ति बिन्हीं जी हिकु ही आहे। अंडे मां ही मुर्गी, मुर्गी मां ही अंडो। ये अंडो बे कहंदा ईंदो छा? अंडे मां ही मुर्गी, मुर्गी मां ही अंडो। हेॾों गुरु होॾो राम। पर अॻिते हली करे ॾिसंदो त ॿई हिकु ई आहिनि। जंहिंजो गुरु थियल आहे उनखे ईअं चई मतां वरी गुरुअ में अटकी न पए, उनखे कोई व्यक्ति न समझे। इन करे चएसि थो मेरे संगी दो जन, एक वैष्णु एक राम, एक दाता मुक्ति का, एक सुमरावे राम। एक राम ऐं उन जंहिंजो गुरु थियल आहे, हाणे उन गुरुअ जे शरीर खां पार थी त उहो पार ब्रह्म ही नज़र अचे, जंहिंखे चइजे ब्रह्म जी दरिया। ऐं जंहिंजो गुरु नाहे थियल, वरी उन जे लाइ चए थो हरि सुमरे सो वार है, गुरु सुमरे सो पार। ये कबीर जा ॿई श्लोक अथव। हरि सुमरे सो वार है, शुरूआत थी। छो जो माण्हूअ खे जेॾी महिल शुरूआत भगवान जी थोड़ी ॼाण पवंदी, नेठ भगवान छा आहे, यू स्टार्ट। पोइ जॾहिं हिनखे सही प्यास हूंदी त भगवान खे न गुरुअ खे खोलींदो, जी सही प्यास अथसि त। बाक़ी त जंहिंखे ईअं कुतूहल वसा मथा टेके टिकाणे बिकाणे में हली वेंदो, चवंदो ठीकु आहे इहो ई भगवान। अरे इहो कीअं, ईअं कीअं? मूंखे कुझु आनंद ई न आयो आहे, न ई मूंखे सम्झ थी अचे पई। पोइ सोचींदो जंहिं कंहिं त ॼातो हूंदो, जे सही खोज अथसि। ऐं हिन संसार में ॾिठई, ये संसार दुख रूप आहे। संत त चवंदे तूं संसार में केॾो बि वञ। हे जेको ई माण्हू ॿाहिरों ॻाल्हाईंदा आहिनि, कीअं औपचारिकता जो, कैसे हो, बढ़िया, वञ ॾिसीस त घर में सम्झे त रोई थो। वरी हिकिड़ा त ज़ाल मुड़ुस मां बिल्कुलु हिते उहो बि आहिनि, रांबू ठाहे करे के पाता, वरी संभली करे आया डिनर ते, ख़बर हुई ये बढ़िया है, कीअं बढ़िया, निशान मुंह ते बढ़िया, कूड़ मिड़ई ढोंग था कनि संसार में। पोइ माण्हू परेशान थी करे ईंदो आहे, पोइ गुरू वटि ईंदो आहे। सही गुरू हिकु ही ॻाल्हि ॾसींदो आहे। पहिरियों गुरूअ ॾे ईंदो आहे लाचार थी करे, हिकिड़ा शब्द ईंदा अथव ॿ गुरबाणीअ में, आयम शरण तिहारी सतगुर, आयम शरण तिहारी, मिले सूख नाम हर शोभा, चिंता लाए हमारी, अवर न सूझे दूजी ठार, हार पर्यो ते द्वारी, लेखा छूट अलेखे छूटम हम निर्गुण ले उबारी, सद बख्शंद सदा मेहरबाना सबना दे आधारी, नानक दास संत पाशे पड़ियो, राख लियो एह वारी। हाणे मुझी तुम गुरु खे चवंदो हाणे तू मुझे रख,
ये संसार में मां ॾिठुम हुन ॾिठो संसार में कुछ भी कान्हे हुन ॼातो छा मिलंदो पैसा कमाया चाहे कुछ भी कमाया कुछ भी न मिलंदो काई अहिड़ी शइ हुजे जंहिंजे पाइण सां अथव उहा ई शइ जंहिंजे हिक पाइण सां सभु पातो वञे थो बाक़ी जंहिं उहो न पातो सभु पाते कुछ भी न पाते ये ही संत महापुरुष ये सतगुरु पैगंबर उहा हिक शइ पाता उहा शइ छा आहे उहा ही थी तुंहिंजे अंदर सही भगवान इहो मिली सब मिले इहो न मिले कितना भी अरब कमाए करोड़ कमाए सोच जितनी बाहरों शक्ति ईंदे अंदर जो खाली होंदे ये समझो तो ता पैसे वाला क्या खुश थी मरना अंदर बिल्कुल खाली शक्ति तो बाहर ही पूरी आ ये कयो अंदर से तो बिल्कुल कुछ भी और जैके अंदर कबीर रविदास मीरा सदनो सैनो गुरु नानक जेके अंदर जा भरल हुआ ॿाहिरों भले न मिले त न मिले ॿाहिरों छा कंदासीं ॿाहिरों घणो त हुनखे छा ईअं छा बुख ते हूंदो आहे अरे हुनजो सभु थींदो अरे वो मिलियो त सभु मिलियो वो मिलियो सभु मिलियो हिकिड़ो गीत नहीं हूंदो फिल्म जो एक तू ना मिला एक तू ना मिला सारी दुनिया मिले भी तो क्या है मेरा दिल ना खिला सारी बगिया खिले भी तो क्या है एक तू ना मिला उहो मिली वो भयान ॾिसण जी शइ न आहे कोई भाकी पाइण जी शइ न आहे भाई मां वञी भाकी पायांसि कंहिं भॻवान खे अथी असली पातल ही जेमल ॾिसंदे जेॾीमहिल अनुभूति थींदे त खिलंदे और रोंदे चवंदे पहिरां हुयो बि मूंसां मां न पियो सम्झां वरी जो खिलंदे तॾहिं अड़े ही त जंहिंखे थियो आहे उन्हनि त ईअं चयो पातल ई हुयो कोई भी उन खां खाली कान्हे पर तव्हां भॼो था ॿाहिरि डुको था ॿाहिरि सॼी कार्रवाई ॿाहिरि नाम भी जपींदे तो यो बाहर में छाए राम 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 कोई भी नालो जब छा थी वेंदी इन परमात्मा के जीव हे संत महापुरुष जीवन पिया लोगा भरम न भूलो भाई यो जीवन लोगा भरम न भूलो लोगा भरम न भूलो खालिक खल्क खल्क में खालिक पूर रहो सर्वठाई पूर रहो सर्वठाई एक नूर ते सब जग उपजो कौन भले कौन मंदे अव्वल अल्लाह नूर पाया कुदरत के सब बंदे इहो थी जीअण मां ये कुछ भी न चवां तू घर छॾ या दुकान छॾ अरे जिथे आहे तू परमात्मा में ही आहे बस सिर्फ अंदर ॾिस वो केर मछली है कबीर ॾिसे तो जल में मछली प्यासी देखकर आए हासी मछली के जल जी खबर काने का तो मां छा आहियां
सागर जी ख़बर कान्हे, आहे जल में, ख़बर तॾहिं पवंदी अथसि। ये भी संसार ईअं ई आहे, ये संसार हिकु परीक्षा थी, उन में थोरो उन खां दूरी थींदे त पोइ ख़बर पवंदी। जीअं मछली खे काई छोली ईंदी आहे, हली वञे तट ते, तट सम्झो था न, साहिल किनारो, पोइ उते फटकंदी आहे। ऐं काई अहिड़ी छलांग लॻी वेंदी आहे, वरी जो जंहिंमहिल जल में हाय ठरी पवंदी। अरे हाणे कीअं ठरी, पहिरियों हेॾो जल में हुई, जीवन जल में हुई। ये संसार जूं परेशानियूं दुख इहो परमात्मा खां दूर थियनि थियूं। जेॾीमहिल तूं सम्झंदे, जेॾीमहिल ॾिसंदे, जेॾीमहिल गुरूअ जे ज्ञान खे सम्झंदे, पोइ जंहिं सम्झो पहिरियों चई आयम शरण तिहारी, पोइ चए थो तुंहिंजी शरण मां मूंखे छा मिलियो आहे। पोइ उहो सेवक चए थो, गुरु अर्जन देव जी वाणी आहे, पंहिंजे गुरू मां मिलियुसि। पोइ चए थो तुम शरणाई आया ठाकुर, जॾहिं खां तुंहिंजे शरण आयमि मुंहिंजा गुरुदेव भगवान, उतर गया मेरे मन का संसार, जब तेरा दर्शन पाया। तुम शरणाई, हे परिणाम। पहिरियों आयम शरण तिहारी, मिले सुख नाम हर सोभिया, मूंखे सुखनि जी खाण छा आहे उहा मिले। अवर न सूझे तुंहिंजी ठार, हार पढ़ियो तंहिं द्वारी, मां तुंहिंजे द्वार ते ॿियो किथे बि ठोर न मिले। हाणे का ठोर ॿुधाए पियो गुरू ठोर, उन जी ॿुधाईंदसि कहिड़ी जी, उन राम जी ठोर। कोई ॿी ठोर अथी न, मथां सोचे धन जी मूंखे ठोर आहे या यश जी ठोर आहे, ये सभु व्यर्थ थी। असली ठोर थी उन राम जी ठोर, जंहिंखे चइजे ठिकाणो, हिकु ई ठिकाणो। नाता एक राम का दूजा नाता छोड़िए, आशा एक राम की दूजी आशा छोड़िए। हिकु आशा बस, सिर्फ वो प्यारो, यो परमात्मा तुंहिंजे अंदर थी। यही तो गुरु ॿुधाए थो। होॾो जेको चईंसि, मेरे संगी दो जन, एक वैष्णु एक राम, एक कहे दाता मुक्ति का, एक सुमरावे राम। हरि सुमरे सो वार है, हरि सुमरे सो वार है, या शुरुआत थी। जेसि ताईं वरी गुरुअ खे न सम्झो थी, गुरु सुमरे सो पार, बाक़ी बिना गुरुअ जे पार थी न सघंदे। छो जो गुरु असांखे ॼाणाए करे ॿुधाए थो, उहो ॼाणे तूं केरु आहे, छा आहे। ईअं तूं पंहिंजे मन मथे सां कंदे वेठो कर, पाठ कर, दान कर, अकड़ वधंदे। थोरो ई माण्हू धार्मिक थो थी वञे, ॾिस त छा थी अकड़ वधी वञे। थोरो ई माण्हू धार्मिक थो थी वञे, अकड़ ॾिसे, ॾाढी अकड़। ऐं कबीर इन धार्मिकता ते ई हिकिड़ो श्लोक बि चयो आहे, असां चवंदा बि आहियूं। हिकु श्लोक चयो अथई, चए तूं मूंखे त तूं यादि आहे मां थी बि धार्मिक विया। सभु माण्हू चवंदा कबीर भॻवान जे पासे ते लॻी वियो आहे, पर मूंखे भउ थो थिए। पर जेकी धार्मिक में अकड़ ऐं अहंकार हूंदो आहे, उहो आम गृहस्थी में बि न हूंदो आहे। जेको धार्मिक खे अकड़ ऐं अंदरि में अहंकार, जेतिरो दानीअ खे अहंकार, एतिरो पापीअ खे न थींदो आहे। जेतिरो दानी जेतिरो दान कंदो वेंदो, दान कंदो वेंदो, अकड़ ईअं जो वेंदो भॻवान ॾे, हीअं कालर हीअं करे, छा ठाहियो थी इंद्र खे हाणे परे कर, मां विया अंबा संबा खाते आहिनि, जल्दी ॾेखार। अड़े हे दान छा करे आम, दान हुई कंहिंजो, ॾिनो कंहिं थी, एॾी अकड़। इन करे कबीर आख़िरी उहो कबीर जो श्लोक चवराए। हाणे माण्हुनि में ॾिसां थो बेचैनी आहे, सत्संग पूरो था कयूं पिया, सभई ॼणा चयो। हे पंहिंजे गुरूअ खे चए थो, छो जो मूंखे अंदर में त तूं आहीं, पर मूंखे वरी माण्हू धार्मिक था चवनि, मूंखे भउ थो थिए। ईअं न त मां लुड़ी वञा वरी इन धार्मिकता में। धार्मिक में अहंकार आम गृहस्थी खां वधीक हूंदो आहे। उनखे ॾाढी अकड़, मूंखे ईंदो आहे, ये मूंखे सभु ईंदो आहे। अहंकार जंहिंखे न ईंदो आहे आम गृहस्थी में, मूंखे त ईंदो ई कान, चरणनि ते किरी पवंदी। ऐं हो अकड़ में बीठो हूंदो, मूंखे हेॾो ईंदो आहे, सभु पुठियूं यादि आहिनि, मां त पुॼी आहियां।
इन करे हे सलोक सभई मैंने आखिरी में चई करे तंहिंखां पोइ सत्संग जी समाप्ति। सुरते करो मेरे साईं हम हैं भवजल माहे। सुरते करो मेरे साईं हम हैं भवजल माहे। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी बाहें। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी। बोलो सुरते करो मेरे साईं हम हैं भवजल माहे। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी बाहें। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी बाहें। सुरते करो मेरे साईं हम हैं भवजल माहे। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी बाहें। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी। हाँ सभी चवाई सुरते करो मेरे साईं हम हैं भवजल माहे। आपे ही बह जाएंगे जो न पकड़ी। हीअं त सभु ॼणा समूह में चई वियो, राजू खां पुछां अकेलो चई वञे ईंदे न हाणे चई जो पियो सभिनि सां बि चौराए वरी अकेले में विसरी भीड़ में अकेले अकेले में परसराम अची हलिया हाँ हाँ चओ अरे अची वियो तारीफ़